जी नमस्कार। नमस्कार। हम बातचीत कर रही है वरिष्ठ पत्रकार सतपाल कुमार श्रेष्ठ जी के साथ। तो ये जे सुब्रमण्यम जे हथिन एस एन सुब्रमण्यम, जे लार्सन एंड टुब्रो एल&टी के चेयरमैन हथिन, अब वो कह रहलथिन है कि जे 90 घंटा काम करहु तो देश के तरक्की उन्नति होतै। और लेकिन अब संडे के भी काम करहु, अपन औरतिया के कितना निहारबहु। कह रहलथिन है कि अपन औरतिया के तू निहारबू और तोर औरतिया तोरा निहारथुन, तक ऐसे समय गुजारबू। तो का लग रहा 90 घंटा और एक पहले नारायण मूर्ति कहलथिन हल 70 घंटा, तो ई कौंची मने मनुष्य के एकदम गधे समझ गेलथिन है न, मशीन समझ गेलथिन है। गुलामी के जरा लगे कहल जाए अंग्रेज से मने स्वतंत्रता, मानसिक स्वतंत्रता के आजादी होले हल ना। ये कौची एकरा मने कौन रूप में देख रहलू है? दरअसल है का कि अपन सुविधा साधन के आलोक में जे कंपनी के बड़ा अधिकारी है, वो बोला है, अपन सोच के उ सब पर हावी करावेला चाहा है और वही आलोक में ई जे तुलना कैलथिन, उ गलत तुलना उनकर हो गई। काम तोरा ज्यादे कम करावे के हो, वो अलग बात है, लेकिन ई बात कहला बोल देलहु कि और अब पत्नी को कितनी देर घूरते रहिएगा, ये तो ठीक बात ना ना तो बोलल हूँ भाई। अब जैसे कि अब कोई का मैंने तू तो सब महिला समाज के अपमान कर दिल हूँ। जहाँ एक तरफ सरकार महिला के इतना सम्मान दे रहे है, यत्र नार्यस्तु पूज्य पूज्यन्ते रमनते तत्र देवता के कंसेप्ट पर ही देश चल है, और वहाँ तू कहू कि और पत्नी को कितनी देर घूरते रहिएगा। पत्नी घूरे के चीज है? आ मान लिया जे ई तो मने अपमानित करे के बात हो गई ना। महिला समाज के ये अपमान कल ई आदमी। ई आदमी के तो मने सोच के ई होना चाहिए, ई सब आदमी कैसे इतना ऊंचा पद पर चल गए? अरे भाई, काम जितना घंटा वो घड़ी करावे के हो, वो अलग बात है, वो ठीक है। तू बोललहु जे उचित न है। आदमी के घंटा रोज काम करती तो 90 घंटा पुरते। अब ओकरा से तू उतना आउटपुट ले पैबहू? जितना ज्यादा देर काम करेबहू तो ओकर आउटपुट घटते जैते ना, आदमी के क्वालिटी घट जाए काम के। तो ई सोच, लेकिन ओकर जे तुलना कर देलहू कि पत्नी को कितनी देर घूरिएगा, ई आपत्तिजनक बात है। एकर बहुत भर्त्सना हो रहे है। मने पढ़ल लिखल लोग से लेके आ गांव देहात के लोग भी एकरा मने बड़ी मने निंदा कर रहे है कि एकरा मने ई ठीक बात ना बोलले है। एकर विरोध होना चाहिए हर स्तर पर और सरकार के एकरा पर एक्शन लेना चाहिए कि ऐसन गंदा बात काहे बोल देलकै। एकरा पर केस मुकदमा भी हो सका है, लोग कर सका है कि भाई, तू ई गलत तुलना कर देलहू ना। मने कोई चीज के कोई चीज से तुलना कर देहू। पत्नी जे है या महिला जे है, महिला समाज, महिला समाज के पब्लिकली जे है वो मने समझू कि हिंसा होले एगो। अब तो देखू, रेडियो पर बोला है कि आप जो है जोर से डांट भी देबहू तो वो हिंसा के श्रेणी में आवे है। आई तो पब्लिकली कुछो बोल देलहू। देखू, अभी वहाँ दिल्ली के चुनाव में रमेश बिधूड़ी का बोल देलकै, वह जे है से कि प्रियंका गांधी के गाल नियर सड़क बना देंगे। ओकरा जे है थूरी थूरी हो गई आ पार्टियों बड़ी डटल के है ओकरा। और आतिशी के कौची कौची, वहाँ के मुख्यमंत्री आतिशी के कौची कौची बोल देलकै कि कौन कौची पहले तो नाम हलो, तो कौन नाम हो गलो। तब वो भी बड़ी रोले कि हमर बाबूजी के तू गाली दे देला। तो बड़ी तरह के मने भाई, महिला के तू कुछ ना कह सका हूँ ऐसे, मने वो अब गलत सलत बात। समाज एरा पर बहुत रिएक्ट कर रहा है और ई सुब्रमण्यम के बड़ी बेइज्जती हो रहे है। ई बात पर कोई एक आदमी प्रशंसा न कल के है ई बात के। माने कहीं भी जाहू, सब आदमी एकर चर्चा कर रहे है कि बताहू, ये कौची अंड बंड बोल देलकै, जे मन में आवा है से बोल दे। आव महिंद्रा एंड महिंद्रा के, महिंद्रा एंड महिंद्रा के जो मालिक हथिन आनंद महिंद्रा, तो वो कहलथिन कि हम घूरेंगे, हमारी पत्नी घूरने लायक है, मैंने सुंदर है, तो हम घूरे ना तो क्या करें? जे हम घूरेंगे। मने वो मने ई तंज कसना होलै। ओकर वीडियो भी आल है। हाँ, वीडियो चल रहा है आनंद महिंद्रा वाला। हाँ, तो वो मने लेकिन वो अंग्रेजी में है ना, तो लोग कम बुझ रहे है। वो हिंदी में हले जारी करे के। वो कौची अंग्रेजिया महिंद्रा गुने महिंद्रा महिंद्रा कौची कह रहलथिन, तनी बता दहु अपने हम सबके अथी के श्रोता के। न तो वही मैंने कह रही है कि वही सब कहलथिन जे कहलहू से बतिया ठीके है कि भाई हमारी पत्नी हमार औरत है बढ़िया, हम घूर हम तोरा कहला दर्द हो रहा है, हमार मामला है, उनकी निजी मामला है, अब हम कौची करम से तू तय करबा। अरे भाई कितना देर तू 7 घंटा काम कराबा, 6 घंटा काम कराबा, जे एगो तय है मानक तय है वही हिसाब से काम कराबा, ओकर बाद हम कौची करहूँ तो तू मैंने अब हमारे बेडरूम में पहुँच जीबा, ये तो गलत बात है। एकरा से एगो ई भी होले कि उद्योग जगत के जो तमाम एचआर के जे हथिन हेड या फिर जो उद्योग जगत के भी जे जानल मानल जे नाम है जे उ कह रहलथिन कि ई तो वर्क ऑफ एफिशिएंसी तो our से तय नहीं होगा, घंटा से, वो तो आपकी स्किल से तय होगा कि आप कितना अच्छा काम करते हैं। तो ओकरा ये भी कह रहलथिन कि यही से भारत की यह दुर्गति है, ऐसे लोगों के चलते ही भारत कहीं उद्योग जगत में टॉपर नहीं आ रहा है, ये कह रहलथिन बतिया। तो ये माइंडसेट के कौन चीज का, ये माइंडसेट के कौन चीज का वो ये माने तो शोषण हो गए ना, शोषण के बात न कर दिलकै, माने दू तरह के शोषण हो गए, कर्मचारी के भी या ओकर घर वाली के भी, दू रगन के न शोषण कलकै। एकर खिलाफ जो है लोग जो है कोर्ट जैते, देखू ना अभी धीरे धीरे चल हो रहा है, माने कन्वासिंग चल रहा है आपस में, तो वो कोर्ट जैते सब। आई एकर माने कोई एगो ओकर कंपनी अपन कंपनी वाला ओकर सम्मान कर रहे है ई बात के, कोई न कर रहे है। अब कोई काम के भाई क्वालिटी बहुत देर तक काम करा के तू ना ना ले सका है हो, जे आदमी तरोताजा होके काम करे है कम देर, तो उ जे काम में जे मान लिया कोई ड्राफ्टिंग हो रहा है या कोई भी जैसे कि जे सॉफ्टवेयर कंपनी के काम कर रहे है या कोई लेबरे काम कर रहे है, तो ओकरा से तू लेबहू 12 घंटा काम तो उ ओकर देह काम करता है, बैठे के भी क्षमता है ना, या श्रम करे के एगो क्षमता है ना, उ ना ना करता है। अब तू जो है ओकरा कह रहलू है कि तू जोड़हू ना भाई, माने 90 घंटा काम करते त के घंटा रोज 13 घंटा बताहू, एक दिन छुट्टी देबहू तो माने तेरे माने तो तू बना देलहू ओकरा जो है माने कौन बना देलहू, जानवर बना देबहू, कैसे काम करते उतना देर। अब व्यवहारिक बात है ई ना, एकर बहुत निंदा हो रहा है कोई। लेकिन ई भी कहल जा रहा है जे हथिन जे उद्योग जगत के कि दरअसल एकरा से ये माइंडसेट उ आदमी के पता चल रहा है, तो हो ही रहा है, मानसिकता झलका है ना। तू का बोला है वो मौन रहना कई बीमारी के इलाज है या कई विवाद के अंत कर है मौन। तू काहेला ई बकबक कर देला, बिना मतलब के बात बोल देला, बोलला भी तो मने जहरे उगल, चुप रहता है। तोर मन में ये बात हलो तो एरा पब्लिक करे के का जरूरत है, ट्वीट करे के का जरूरत है, समाज में बोले के का जरूरत है, गलत बात है ना। घंटा घड़ी या तो बोललहू से गड़बड़ बोलबे कलहू, दोसर बोल देलहू पत्नी से तुलना होकर कर देलहू, तो ये तो मने कर तो निंदा हो ही रहले है। तो ई तोरा कह लगो कि ऐसे ही जैसे मान लो कि जे भारत में एक तो आदमी के काम न मिला है और ओकरा पर जे आदमी काम कर रहे तो ओकरो मने समझू कि तू मने एकदम पशुगत व्यवहार दूह लेवेला चाहे है, एकदम रगे रग दूह लेवेला चाहे है। सगरो एकर कंस्ट्रक्शन कंपनी से काम चल रहा है ना पूरा सगरो। अब कंस्ट्रक्शन कंपनी में जितना लेबर है, इंजीनियर है या और भी जो भी सपोर्टिंग स्टाफ है, सबके दूह लेवेला चाहे है। एक ठो बहुत बड़ी संस्था है CII, देश के बहुत बड़ी वाणिज्यिक संस्था है, वो कुछ दिन पहले रिपोर्ट दिल के हल कि हम अपने यहाँ जो हमारा यहाँ लेबर काम कर ऑफिस वगैरह में, वो दुनिया के तमाम देशों से 3 गुना ज्यादा कर है और ओकरा में 60% जो काम करे वाला है ओकर समझू तू निढाल कर दो, पूरा निचोड़ लेहू बहुत कम उम्र में 60%। माने फिर वो आदमी हजारों रोग के बीमार हो जाए, मानसिक अवस्था खराब हो जाए। समझ रहा लू बात के आंकड़ा के? हाँ, तो यही ना होगा है। जैसे शुरू में आदमी के उम्र कम रहे है तो ओकरा तू ज्यादा करके निचोड़ लेबू तो ओकर हसर तो वही होते, रोगी होते न, और धूप मिलते न, सूर्योदय बढ़िया से देखते न सूर्यास्त देखते। हम तू इतना ओकरा परेशान कर देबू मानसिक रूप से शारीरिक रूप से, 24 घंटा वो दिमाग में कामे सोचते रहते, टका होते। सोचे लायक बात है। ई ढंग के बयान इतना ऊंचा पद पर बैठल आदमी अगर देते तो का जेते देश में मैसेज, या दूसरे देश में का एकर अनुकरण होते, बने एकर सब जगह तो भत्सने होते। ई ढंग के सोच रखे वाला आदमी इतना ऊंचा पद पर कैसे है कंपनी के? कंपनी के एरा पर विचार करना चाहिए। एरा से ओकर कंपनी के आउटपुट ना बहुत बढ़े वाला है, एरा से घटे वाला है। आदमी के तो जो है ओकर मानसिक शारीरिक ओकरा विश्राम दे के ओकरा से काम लेल जा सके है। भावनात्मक कई तरह के क्षरण होले एकरा में ना, भावनात्मक भी क्षरण होले। अब तू ओकरा अंड बंड बोल देलहु, अब ओकर दिमाग में ये सब बात भी चलते, उ का तोर काम करतो। टाटा कंपनी देखू कितना कर्मचारी के साधन सुविधा दे के, अब देखू रतन टाटा के मरला के बाद कितना सबके मने तकलीफ होले, पूरा देश मातम मनेलकै। टाटा से ज्यादा केकर प्रोडक्ट है? कोई घर है ऐसा जकरा में टाटा के प्रोडक्ट ना हो? कोई जरूरी ना है सब घर में एल&टी के प्रोडक्ट हो, लेकिन टाटा के प्रोडक्ट सब घर में है। ताकि काहे है? यही कारण है ना कि कर्मचारी के देखभाल ठीक से कैलकै और अपन समन्वय ठीक रखलकै, कैसे हमरा काम लेना है, कैसे व्यवसाय बढ़ाना है। तो ये सब और सीखना चाहिए अपन दोसर कंपनी से। एगो आखिरी सवाल जो रतन टाटा के जिक्र केलहु तो ओकरे पे सवाल निकला कि उनकर जे लीगेसी हले, जो उनकर परंपरा जरा ट्रेडिशन कहल जा है, माने ह्यूमैनिटी टच इंडस्ट्री, तो ओकरा से सब कुछ ना सीख रहे है? कुछ न, कुछ न, कुछ न। देखू कितना सेवा के काम टाटा के माध्यम से हो रहे है। सोचू देश के पहला पशु अस्पताल है टाटा के मुंबई में, बहुत आदमी जाना ना होते। और वो आदमी के कितना बड़ा सम्मान इंग्लैंड में मिले वाला हलै, या कुत्ता के तबीयत खराब होले तो वो आदमी ना जा पैले कि कुत्ता के तबीयत खराब है तो वो चलते ना जा पैले वो आदमी। ओकर बाद आम आदमी लगी भी कितना जगह टाटा मेमोरियल अस्पताल, कितना सेवा के काम। देखो कैंसर अस्पताल सबसे बड़ा टाटा मेमोरियल है मुंबई में। तो ये सब तो सीखना चाहिए ना दोसर कंपनी वाला के। तो ये सब न सीख के तो ये जो है नारायण मूर्ति से बढ़ के 20 घंटा बता दिलकै कि भाई 90 घंटा 70 घंटा ना 90 घंटा काम करे, ओकरा साथ एगो अंड बंड बोल दिलकै गड़बड़ बात। तो ये सब तो गलत बात है, एकर निंदा हो रहा है। तो समय निकालू बातचीत लगे ओकरा लगे बहुत बहुत आभार, नमस्कार कर रही है। नमस्कार नमस्कार।